नमस्कार। भोजपुरिया निवेश मंत्रा चैनल पे रउआ लोग के एक बार फिर से स्वागत बा। तो आज हम लेके आइल बानी म्यूचुअल फंड सीरीज के एगो और बहुत ही रोचक वीडियो। म्यूचुअल फंड सीरीज के इ 5वां वीडियो हो। अगर पिछला वीडियो रउआ लोग से छूट गइल होखी, ना देखले होखेम तो एकरा ए वीडियो का डिस्क्रिप्शन में लिंक देहल बा, वहाँ से जाके रउआ लोग देख सकतानी या चैनल पे जाके म्यूचुअल फंड सीरीज नाम के प्लेलिस्ट बनल बा, वहाँ से जाके रउआ सारा वीडियो देख सकतानी। तो आई सीधे चलल जा टॉपिक पे। तो म्यूचुअल फंड कितना तरीका के होला? देखी मोटा मोटी तो म्यूचुअल फंड एसेट क्लास के हिसाब से 3 तरीका के होला। इक्विटी म्यूचुअल फंड, डेट म्यूचुअल फंड आ हाइब्रिड म्यूचुअल फंड। सबसे पहले तो हमनी समझ लिया कि इ एसेट क्लास होला का। तो देखी एसेट क्लास के मतलब भइल संपत्ति के वर्गीकरण। मतलब कि एक तरह के संपत्ति एगो ग्रुप में चल गई, दूसरा तरह के संपत्ति दूसरा ग्रुप में, तीसरा तरह के संपत्ति तीसरा ग्रुप में। तो इ ग्रुपिंग जौन होला, वर्गीकरण जौन होला संपत्ति के, ओकरे के एसेट क्लास कहल जाला। अब उदाहरण के तौर पर देखल जाओ तो मान ली कि हमनी सन लगे कैश बा तो उ एगो ग्रुप में चल गई, लैंड बा तो दूसरा ग्रुप में चल गई, सोना बा तो तीसरा ग्रुप में चल गई। मतलब कि संपत्ति के अलग अलग समूह के एसेट क्लास कहाला। अब एक एक करके हमनी सन समझल जाई इक्विटी म्यूचुअल फंड का ह, डेट म्यूचुअल फंड का ह, हाइब्रिड म्यूचुअल फंड का ह। तो आई शुरू कइल जाओ इक्विटी म्यूचुअल फंड से। इक्विटी म्यूचुअल फंड शुरू करे के पहिले हमनी सन के समझे के पड़ी कि इक्विटी के मतलब का होला। इक्विटी के मतलब होला इक्वालिटी, मतलब कि हिस्सेदारी। जब हमनी सन कोनो कंपनी के शेयर खरीदेनी सन, एकर मतलब भइल कि हमनी सन ओ कंपनी की इक्विटी खरीदतानी सन, माने कि वो कंपनी के हिस्सेदार बनतानी सन। तो जौन इक्विटी म्यूचुअल फंड होला उ का करेला कि अलग अलग कंपनी के जौन लिस्टेड बाड़ी स ओ कंपनी के शेयर खरीदेला। तो एक तरह से देखल जाओ तो इक्विटी म्यूचुअल फंड स्टॉक मार्केट में निवेश करेला। आ इक्विटी म्यूचुअल फंड ही नामी गिरामी फंड ह। मतलब हमनी सन के सबसे ज्यादा ध्यान इक्विटी म्यूचुअल फंड पे ही देवे के बा। आ इक्विटी म्यूचुअल फंड अकेले नहीं कि एकरो कई प्रकार बा, लेकिन इ वीडियो बड़ा ना हो जाए ऐसे एकरा के अलग वीडियो में हमनी सन कवर कइल जाई कि इक्विटी म्यूचुअल फंड कितना तरीका के होला। इक्विटी म्यूचुअल फंड हाई रिस्क वाला होला, लेकिन एमे रिटर्नो बहुत ज्यादा होला। तो हाई रिस्क हाई रिटर्न वाला इ म्यूचुअल फंड ह। लेकिन रिस्क कैसे मैनेज करे के बा, पिछला वीडियो में हम बतैले बनी रहुआ लोग के। रिस्क मैनेज करे के बा लंबा अवधि तक निवेशित रह के। तो इ भइल इक्विटी म्यूचुअल फंड। अगला म्यूचुअल फंड पे चलल जाओ। अब दूसरका बाटे डेट फंड। डेट फंड वाला जौन म्यूचुअल फंड होला उ पैसा लगावेला फिक्स्ड इनकम एसेट क्लास में। फिक्स्ड इनकम जैसे कि बॉन्ड, अब वो बॉन्ड चाहे गवर्नमेंट बॉन्ड होके चाहे कॉर्पोरेट बॉन्ड होके, ट्रेजरी बिल्स इत्यादि। एमे रिस्क कम रहेला। मार्केट के उतार चढ़ाव से एकरा कोनो फर्क ना पड़ेला। तो रिस्क कम रहेला तो रिटर्नो कम रहेला। एक तरह से मानी तो डेट म्यूचुअल फंड जौन होला वो हमनी सन एफडी करेनी सन वैसने होला। म्यूचुअल फंड के जौन तीसरा प्रकार होला उ ह हाइब्रिड म्यूचुअल फंड। ए तरह के म्यूचुअल फंड एक से अधिक एसेट क्लास में पैसा लगावेला। माने ये स्टॉक मार्केट में भी पैसा लगावेला, बॉन्ड में भी लगावेला और कुछ-कुछ सोना चांदी में भी निवेश करेला। इ माने समझी तो ये अपन पोर्टफोलियो के बैलेंस करके चलेला। एमे रिटर्न के संभावना मीडियम रिटर्न होला। तो एक तरह से आज हमनी सन सीखनी सन म्यूचुअल फंड कितना प्रकार के होला, मतलब कितना तरीका के म्यूचुअल फंड होला। तो आज खातिर ये वीडियो में अतना ही। मिलल जाई म्यूचुअल फंड सीरीज के अगला वीडियो में। और अगर रउआ लोग चैनल के सब्सक्राइब ना कइले होखेम तो कृपया करके चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देम। धन्यवाद।